बड़े भैया के बात ला मैं तो सदा ही मानत आत हों गा। कोई इंसान, कोई भाई ला अपन बाप के दर्जा देथे ना, वइसे आय मोर पड़ोसी भाई, लेकिन आज तक मैं सगे बाप के दर्जा ल दे हूँ। अउ वहू मोला बेटा के दुलार से कोई कम नहीं करिस। पर बोले हे, घर में जाबे प्रेम से पूछबे केहे, घर में जाथों प्रेम से पूछथों, बता देते तो अच्छा है। ए भारती। अई आगे तइसे लगथे दई, ओकरे कस आरो मिलथे। अई, कतिक जान के आगे सु? अरे अभी तो आत हों गा। अई अभी आस? त गे रहे हस लइका ल खोजे ला, त मिलिस ओ? अरे काला मिलही वो? अई, काला मिलही? त मोर बात ला त नहीं मानेस। उही ला माने रहतेस, लइका ह मातर देखे ल गे कि केहेंव त मार झोला रखेस, मार निकल गेस तनतिन तनतिन मार लवैया कस। बने कहत हस गा, वास्तव में तोर बात ला माने रहतेंव, मस्त नहा खा रहतेंव, खा रहतेंव, मार तान के सो रहतेंव। अई तब दुनिया ह आराम ला सोचथे दई। त? अब तें मार झोला रखेस अउ चल देस। दुनिया के वाले मन कथे, वास्तव में नारी परानी के बात ला मान लेना चाहिए। आज तोर बात ला मोला मान लेना रहिस भारती। काबर? ओ लइका त गे हे मातर देखे ल दूसरा गांव, गांव में रहतिस तब आतिस बेचारा। अई तब? त? वो तो गांव में है च नहीं है, त कहाँ ला आही वो? ए भारती। काय? ए भारती। काय कथों वो? नहीं, वो थोड़ा ध्यान वहा डाहन चल दे रहिसे। ये ले, तोला पूछथों मैं, हाँ? काय? ते आज तक कहीं बात ला मोर कर तो नहीं छुपा हस? दई, त मैं काबर छुपाहूँ? मोला का जीथे ते मार बात ला छुपाहूँ? घर के बात ला नहीं बताहूँ, कोन ला बताहूँ? त भाई, हर बात ला मोला नहीं बताबे, कोन ला बताबे, है नहीं भाई? त यहू ल बता, अइसे कहत गा, मैं अइसे कथों। ते हाँ, आज तक तो झूठ नहीं बोले हस? ये दई, हम जीवन में कभू झूठ नहीं बोले हन, त काबर झूठ बोलबन वो? हाँ, काबर झूठ बोलबे भाई? त मैं अइसे कथों भारती। हाँ? आज कम से कम मोर खातिर तो एक घांव झूठ ला बोल लेतेस कथों मैं। अई, ते कइसे गोठियाथस बाबू के भैया? मैं काबर झूठ बोलूं, काबर कसम खाऊं? आय? काबर झूठ बोलूं? नहीं बोलस ना? अई, हम नहीं बोलन दई, हमला। इधर रहना, इधर रहना, इधर रहना। काय? अइसे खड़ा हो ना, मैं अइसे कथों भारती। हाँ? वास्तव में ते मोर भाई सागर ला ते अगर मातर भेजेस, ते मोर सर के घाव कसम तो खा। तोला काहे मिला के कथों? ले देखत हो, हैं? अतिक दिन होगे मोर घर में तुंहर आए, एक दिन मोला कहीं बात बर कसम ला नइ खवा हस, अउ आज ते मोला कसम खाय ल कथस ओ? कस हो भारती? काय? ते तभीच गोठियात रहेस ओ, अई हम जिंदगी में झूठ नइ बोले हन, ते का झूठ बोलबो? अई त आज तो अभी खड़े खड़े झूठ बोलत हस। वास्तव में ते मोर भाई सागर ला ते भेजे रहतेस हत्यारिन, ते मोर सर के कसम खातेस। बता ते सच बता, सच बता भारती, कहाँ करे? तोला का होगे ते मैं कहे? एक कला घर ले नइ निकले हस, अउ मार अभी जाके आथस, अउ तुरंत मार आथस, अउ माराई बुता करत हस। मोला होय के कहीं नइ होय। कहीं नइ होय करत हस। लेकिन तोला ये पूछथों। काला पूछत हस? अगर ते वास्तव में ते मोर भाई सागर ते भेजे रहतेस मातर, त तोला कसम खाय म का हे हो? अई त हम काबर कसम ल खाबोन, भेजे हन तेला भेजे हन कहत हन। भेजेस ना? अई त? त खा ना कसम। त मैं काबर कसम ल खाहूं? काबर नइ खास? काबर नइ खास करत हस? बिना मतलब के मरई मार मत करे कर। ये बिना मतलब के? अउ नइ का? ए भैया, तोला पूछत में गा। मान ले हम मोर भाई सागर ल मातर भेजे रहतिस, त कसम खाय म का हे ले जी? आजकल तो जबरन नान नान लइका मन ला भेजबे ना, जा वो देकर जात रे, वो माँ कसम हम नइ जान कथे, आई नान नान कसम खाथे, त एला कसम खाय म का हे? बता तो बाबू के भैया। बता। बता तो बाबू के भैया, लेकिन ओमे कार मारथस बाबू के भैया। कार मारथस? हाँ। कार मारथस कथस? ते अगर सच नइ बोलबे ना, तोर मार मार के खड़ी उतार दूं, का समझथस ते? बता तो बाबू। उही ले इंसान का कथे, अरे हत्यारे, आज तक मैं सीधा साधा रहे हूं, समझे? जंगल ला खामोशी देख के इंसान ला मत समझना चाहिए कि जंगल में कोई नहीं है। अरे हो सकथे शेर सो होय रे, बता कहाँ करे? बाबू के भैया, मैं तोर कर आज तक कई बात ला नइ छुपा रहे हूँ बाबू के भैया, लेकिन ये बात ला बता दो बाबू के भैया कि मोर बहिनी धनेश्री आ रहिस हे बाबू के भैया। अरे अच्छा करिस, बहिनी घर बहिनी आथे, बने करिस ओ बिचारी आ रहिस हे, का गलती करिस ओ हा? वो कथे, देख तो बहिनी, तोर घर में का होत हे, का चीज नइ होत, तोला काहे चीज के पता नइ हे, हैं? आज तोर देवर ल ते कहत हे दुनिया भर कि मोर बेटा बने करत हे कि, लेकिन आज उही लइका ह घर के चीज ला बाहर में लेके ताश जुआ में खेलत हे, हैं? 10-10 हजार पैसा लेके निकाल के ताश में हार के आय बाबू के भैया। वाह रे हत्यारिन, 10,000 के ते बात करथस ना? हाँ बाबू के भैया। 10,000? ए बोर ला का तोर बाप हरे? जो फिल्म बनाए रे हत्यारिन, ओ 10,000 रुपया ला तो धर के मैं गे रहूं। नहीं बाबू के भैया। बता कहाँ हे, बता। बाबू के भैया, ये 10,000 वाला बात ला तो खैर ते मोर बनाए बर लेगे रहेंव कहाथस बाबू के भैया, लेकिन आज वो लइका ल मैं का चीज के कमी करे हूँ या का चीज नहीं करे हूँ बाबू के भैया, ते में आज वो लइका मोर भौजी टोनही कहिके मोर सरी जात बर इज्जत ला मिट्टी में मिला के रख दिस बाबू के भैया, जगह जगह मोर बदनामी कर दिस बाबू के भैया। तोला वो टोनही कही, मोर भाई सागर मा का होथे तेला नहीं जाने रे। छोटे से रिहिस मोर भाई सागर, तब के मोर माँ बाप ला भगवान छीन के लेगे। महतारी का होथे ओला नहीं जाने, ममता का होथे तेला नहीं जाने, दूसरा घर के मया करथे जाने। आए तोला तो घर में महतारी ला और हत्यारिन। आज ये गांव में कतको भौजी के नत्ता हे, प्रेम से स्कूल जाही, पूछही कहाँ जात हस बाबू, कही भौजी मैं स्कूल जात हूँ, कोई नजर उठा के नहीं देखे। अउ ते तो कर महतारी से रहता ही तोला नजर उठा के। नहीं बाबू के भैया, मोर से गलती हो गे के बाबू के भैया, मैं ओतका बात ला सुने त तोर भाई ला घर ले बेघर कर देंव बाबू के भैया। ते मोर भाई ला घर ले निकाले? हाँ बाबू के मोर भाई ला ते घर ले निकाले। त तहूँ निकल रे हत्यारिन। नहीं बाबू के भैया। निकल रे हत्यारिन। मैं तोर घर ले कहाँ जाहूँ बाबू के भैया? ते दुनिया में चले जा। नहीं बाबू के भैया। ते कहीं चले जा भारती। आज मैं दुनिया में का मुंह देखा के रहूं बाबू के भैया? भारती, वो बात ला तो पहली सोचना रहिस हे। आज मोर छोटे से बालक, छोटे से बालक ला ते घर ले बेघर करे। यहाँ तक के बस्ती वाले देखे ते बतात, मोर बड़े भैया बतात रे हत्यारिन। हाथ में कटोरा, ओकर अंग में कपड़ा नहीं रहे। वाह रे महतारी बन के हाथ रे। नहीं बाबू के भैया। बाबू के भैया, मोला एक बार माफ कर दे बाबू के भैया, मोर से गलती हो गे बाबू के भैया। एक बार माफ, हर गलती करने वाले यही कथे रे चंडालिन, एक बार मोर से गलती हो गे माफ कर दे, पर डबल वही कदम उठा रे हत्यारिन, वही कदम उठथे। जइसे ते मोर भाई ला घर ले निकालेस, ए रास्ता दिखाथे धर अउ चले जा रे चंडालिन। नहीं बाबू के भैया। बाबू के भैया, तोर घर ले मरे निकलहूँ बाबू के भैया, फेर जियत नहीं निकलंव बाबू के भैया। भूल गे, भूल गे वो दिन ला, सुरता तो भुला गे। तोर बबा का कहे रिहिस हे, देख बेटे, जात हस उहाँ, मरे निकले पर जियत नहीं किस, लेकिन आज तो तोला जिंदा निकले तो पड़ी रहता रे। नहीं निकल। बाबू के भैया। निकल, निकल जा बाहर। बाबू के भैया, आज मैं कहाँ जाहूँ, का करूँ बाबू के भैया, एक बार माफ कर दे बाबू के। कहाँ जाहूँ, का करूँ, कथस रे हत्यारिन। अरे तैं का जानबे रे? तोर कोख ले जनम दे रहितेंव रे हत्यारिन, तब जानतेस बेटा का होथे, बेटा का। बाबू के भैया। आज मोर दिल के करेजा टुकड़ा ल तैं अलग करेस रे हत्यारिन। आज बचपन से पाल पोस के मोर भाई ला बड़े करेंव, का जानों मोर भाई बड़े बड़ बार समझे। देख शिव, मत ला रे, मत ला, लेकिन आज ओकर बात ला नहीं माने रे हत्यारिन। आज मोर भाई सागर के मैं जिंगाल कर पड़ेंव रे। तोला ला के रे हत्यारिन, तोला रख के मैं का करूं? काय बात? रे, मैं का कर डालेंव? ओला कथे सियान मन रे। नहीं बाबू के भैया। रामचरित विश्वा कहि राखा, अउ जो जइसने करथे वइसने फल चाखा। तोर करनी के सजा तैं भुगत भारती। मत दे बाबू के भैया। मैं दुनिया में मुंह देखा के काबिल नहीं रहूं बाबू के भैया। का कथस? अतना बड़ सजा मत दे बाबू के भैया। दुनिया में मुंह देखा के, पहली ते बस्ती वाले ला मुंह देखा काबिल बन, तेकर बाद दुनिया के बारे में सोचबे रे हत्यारिन। आज बालक हा दर दर के ठोकर खात हे, दर दर के ठोकर, कहाँ होही, का स्थिति में होही, एकर बारे में सोचत रे हत्यारिन। भैया। अरे तोर असन नारी, तोर असन नारी अगर घर ला अइसने बर्बाद करे, तो हमर दुनिया छत्तीसगढ़ पूरा इंसान विश्वास करना छोड़ दी। कोनो बालक ला छोड़ के कोनो भैया परदेस नहीं जाय रे। कोनो अपन भौजी के भरोसा अपन छोटे भाई ला छोड़ के नहीं जा रहे हत्यारिन। तोर असन नारी ना पूरा कलंक कर दिस, कलंक। नहीं भारती, नहीं, नहीं। माफ कर दे बाबू। तो ते जा ओ तालाब दिखत वहाँ कूद जा, नहीं फांसी लगा ले। वाह भगवान, आज मैं का करत हंव भगवान, मोरे घर ला भी बर्बाद कर। मोर घर ला बर्बाद ते जानबूझ के करत रहे हत्यारिन, जानबूझ के। मोर घर में से का कमी रिहिस रे? का कमी रिहिस मोर ऊपर? मोर घर ऊपर का कमी रिहिस रे? घर में ना हर चीज के पूर्ति रे चंडालिन। अरे उही ला कथस, तोला धन खाना रिहिस ना, धन खाना तोर नाम में खेत खर्चा हे। भैया, अतना बड़ बोली बचन मत कर बाबू के भैया। अरे मोला बोलते रहे हत्यारिन, मोला लाते स्टाम्प अउ पूरा खेत ला तोर नाम में कर देतेंव हत्यारिन। बाबू के भैया। ते इही चाहत रहेस ना, आज ए भाई मोर देवर ला निकाल देथों, ए घर के मालिक बनहूं करके ना। यही सोचस ना। भैया। सियान मन कथे रे, दीपक बिना मंदिर सुन्ना कथे, पुत्र बिना परिवार। आज दीप ह जलथे, त मंदिर ह मंदिर तब लगथे। घर में औलाद रथे ना, तब ह परिवार परिवार लगथे। आज मोर घर में मोर परिवार नहीं हे, मोर औलाद नहीं हे। बाबू के भैया। पूरा उजाड़ के राख कर देस रे हत्यारिन। लाख गलती लाख गलती हो जाही, मोला माफ कर। कोई जरूरत नहीं भारती। नहीं बाबू के भैया। कोई जरूरत नहीं, ते अइसे नहीं निकलस रे हत्यारिन। मैं अभागिन हूँ पापिनी, मोला तार ले। मैं अभागिन हूँ पापिनी। कोई जरूरत नहीं भारती। बाबू के भैया, मोला अपन शरण से दूर मत कर बाबू के भैया। मैं भले तोर घर में घुट घुट के मर जाऊं बाबू के भैया, लेकिन मोला घर ले बेघर मत कर बाबू के भैया। भारती। का बाबू के भैया? वास्तव में तोर बहिनी आ रिहिस वो? बाबू के भैया, तोर घर में कई बात ला नहीं छुपा रहे बाबू के भैया, लेकिन वो हत्यारिन मोर घर ला बर्बाद कर दिस बाबू के भैया। एला ते कहत हस ना बार बार, ओ हत्यारिन आ रिहिस हे, हत्यारिन मोर घर ला बर्बाद कर दिस। लेकिन मैं कइसे विश्वास कर लेंव कि वो आ रिहिस हे मोर घर ला बर्बाद कर दिस? बाबू के भैया, अगर तोला मोर ऊपर विश्वास नहीं होत हे बाबू के भैया, ओ हत्यारिन ला ये घर में खींचत ला बाबू के भैया। आज तोर भारती झूठ बोलिस हे, कमर बहिनी भारती, जय धनेश्री जुड़वाली, त तोला पता चल जाही बाबू के भैया। ठीक बोलत हस, ये भी बात ठीक बोलत हस। काबर अकेला तोला डांटत हों, अकेला पूछत हों, त वही सवाल आत हे, वही सवाल जात हे। अब बाबू के मैं जब तक तोर बहिनी ले घर में नहीं लाहूं अउ आमने सामने पूछताछ नहीं कराहूं, तब तक महूं शांति नहीं मिले। काबर गलती तोर हे, त गलती ओकर हे। ओ बाबू के भैया। तें रह घर में, मैं जात हों, बुला के लात हों। ओ हत्यारी ला तें घर में खींचत ला बाबू के भैया। आज भैया ल घलो लाहूं, अउ ओकर भौजी ल घलो धर के लाहूं। काबर भैया रही त आमने सामने बड़े भाई हे, वो समझाही वो। ओ बाबू के भैया। ए भैया, हवस गई? का रे? देखत तब वहां डाहर रेंगत हे, मत आए टूरा कहत रहे हो बेटे। अरे, कइसे देखों त नहीं रुकों रे। नहीं देखेस का? हाँ, हाँ, देखबे नहीं करे हों मैं। मैं कहा जानबूझ कइसे जात हे, नहीं देखत हे का कहा? वाह रे वाह। वाह, पाँव परे ल भुलात हों। खुशी रह। ए भैया। काय गा? तें कहे रेहेस गा घर में जाबे। हाँ। अउ तोर बहू ला पूछबे कहिके। हाँ। पूछे हों। बताइस रे? वाह, बताही नहीं त गा, बताइस हे। का किहिस रे? बता। तब बताबे त जानहूं यार। बताहूं तभे जानबे। त? तोर बहू ला पूछे हों भैया। हाँ। त का कथे? आज मोर भाई सागर ह घर ले बेघर होहे, तेकर कारण तुंहर घर बड़े भौजी हे गा। कस रे शिव, मैं तोला ए पूछथों मोर भाई, मैं ओला कथों चाय बना दे वो कथों, त मैं त आज तक दुकान ला नहीं देखे हों कथे, त वो तुंहर घर कब चल दिस होही रे? वो दुकान ला नहीं देखे हों कथे। आज तक वो दुकान ला नहीं देखे हों कथे। अउ वो दुकान ला नहाक के रोज तरिया म नहाय जात होही। नहीं जाय रे। नहीं जाय गा? घर में नल में नहाथे, कहाँ जाही वो? अउ तें दिन भर बेंदरा कुदात रथस। का करहूं यार, मोर बुता चुही। हैं? त तें जानत हस का घर में नहाथे धुन तरिया म नहाथे तेला? अरे वो मोर बाई हे, मोला विश्वास हे। पक्का घर में नहाथे? हाँ। अच्छा। त जी। तोर बाई बर अतिक विश्वास जी? कइसे नहीं करबो जी, हमर बाई हे। अच्छा, त हमरो हमर बाई ऊपर विश्वास हे जी। जेन बात ला तोर बहू बताए, तेला हमू बतात हन। अइसन में झगरा हो जाबो का रे? त जी, पटकी के पटका हो जाबो। एक काम करथों, तेकर ले, वो लमगोड़ी ल मैं तुंहर घर धर के लात। हाँ, ये बात बने केहे भैया। काबर? दूनों बहिनी ल एके जगह खड़ा करबो, पूछबो, कोन सच बोलत हे, कोन ह झूठ बोलत हे। रे, काय? अब मारे पीटत नहीं हस ना बहू ला? कइसे गोठियाथस भैया तें गा? बने कहत हों मैं। मैं जिंदगी में चांटी तक ला नहीं मारे हों, त वो आदमी ल कहीं मार डारहूं गा। नहीं मारे हस ना? आहा, नहीं मारे हों भाई। त कइसे चुंदी मुड़ी सरिया गे हे रे? आय? ओ हाँ, चुंदी मुड़ी के बात ला करथस गा? हाँ। कोठा में निंगे रहे हों, बइला मन ला ओ पार निकाले हों त गा। हाँ, हाँ। वो जाला खोंदरा रहिस तेला अइसे झर्रा झुरी के मैं कथों, हाँ, तोर सुरता आगे भैया के। हाँ। हाँ, हाँ, भैया घर ले आत हों, अइसे का होगा? नहीं मारना चाहिए, लक्ष्मी रे। वाह, हम तो देवारी के पहली दिन आथे लक्ष्मी नी। हाँ। वो दिन बइठार रहेन, ओकरे ओम जय जगदीश हरे के पूजा करे। वाह, मैं लात हों तोर भौजी ल धर के। हाँ भैया। है ना? घरेच में रबे, बहू ल घलोक रहे ल कबे। नहीं, वो त हवे घर में, तुंहर मन बर ना, चाउर उरक गे रिहिस हे। हाँ। मोला कहे हों, निमार फून के रखो, भैया भौजी ल मैं धर के लात हों, अब्बड़ दिन होगे कहिके। हाँ। त ताते तात रांध के रखे। अच्छा, ले खाही त खाही, मोला का। खास करके भौजी बर रखे हे। मैं खाते रथों। हाँ, तें खाते रथस, भौजी कभू नहीं आय, ओकरे बर रखे हे। हाँ। ए लमगोड़वी साले कब मर गिस होही करके। अउ कोन जनी कहाँ रथे, कहाँ घूमथे, घुमियार देवता सन घूमथे हो। अरे कहाँ हस रे लमगोड़वी? ढेखरा, ए धनेश्वरी, कहाँ मर गे हरे? ए धनेश्वरी। हमर घर के बड़का काम परे हे, मोला बलावत हे जी। हमर घर के बड़का काम परे हे, मोला बलावत हे जी। आज के मीठ गोठियावत हे। ए हमर घर के बड़का काम परे हे, मोला बलावत हे। हमर घर के बड़का काम परे हे, मोला बलावत हे। आज के मीठ गोठियावत हे। ए हमर घर के बड़का काम परे हे, मोला बलावत हे। हमर घर के बड़का काम परे हे, मोला बलावत हे। चलता है हमारे घर। ये है मेरी श्रीमती पूनम ढिल्लो। काय कथस वो? काय करत रहे हो? मैं हा वो? हाँ? रेडिया बजात रहे। ते रेडिया घलोक बजाथस हो? त या। कब ले हो? सुन्ना लागत रिहिस ओ घर में, आई एक झन रहे होता। हाँ। त रेडिया ल बजाओ सियान, अब एक नाचे के मन करिस त नाचत। नाचथस घलोक हो? त या। मैं जानबे नहीं करों नाचथे कहिके। नाचथन दई। नाचथस? हाँ। कामे कामे जाथस नाचे ला? हम तो हर रामधुनी में। हाँ। सब चीज में जात रहेन वो। पहली? हाँ। अच्छा, का बना? झांकी वांकी में घलो जात रहेन। त झांकी में का बनस ओ? मैं दुर्गा बनों। अरे बाप। मोला फोंक दिही का जी? ये मयंक के पापा। काय? ते कते डहान ले आथस जी? मैं खेत डहान ले आथों, अउ कते डहान ले आथों? खेत डहान ले आथस? तब? खेत डहान सब बनेच बने जी? हाँ। त खेत ह त बनेच हे। ते नाचथस ना? ओला मोर नाचे ल कहत रहिस। ओकर बर नी दे वो। तब? तोला दुर्गा बनथे कहिके दे। नहीं दई। ए धनेश्वरी। काय हो? का कहूँ कहत रहेंव, तोर मारे महूँ भुला गेंव वो। खेत डहन सब बनेच बने नहीं। बने, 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 बने वो। बने रहर हावे वो। बढ़िया हे। चना घलो बनेच हे। बनेच हे। आ ये सियान। काय? नंगत तोर कमई के मारे हा पटका गंदा गे दे, काचू दे या चुरोना। आहा, वो गंदा वाले पटका ल त मैं फेंक देंव। फेंक दे? एला त नवा ले हों। नवा ले हस? त ए नी लगे कांचे, मैं कांच डरथों। ओला उही डहान फेंके हों ना, काली जाहूं त कांच के सुखोहूं। आ ये मयंक के पापा। काय? ले त वो गोड़ हाथ ला धो, मैं तो भात निकालत हों। मैं नी खांव। मैं नी खांव, मैं खा डरे हों। आई? तब मैं खा डरे हों। कति बेर खा डरे सिया? मैं वो टूरा घर खा हों। काबर? हमर खैर बना कुकुर मन तो गंगा गे हे, मैं ओकरे पतरी ल चाट के आ। आ ये मयंक के पापा। काय? तो कैसे कैसे गोठियाथस दई? बने त कहत हों। अतिक प्यार से मैं गोठियात हों, त प्यार से। त मैं कोन से टेंशन से गोठियात हों? अभी मोर टेंशन चघेच कहाँ हे? ही छी करथस। हैं? ही छी करथस। ले मैं नी बोलों अब त। ले बता। ते हा बता दे। अरे मैं कथों वो। हाँ। मैं टूरा घर डहन जाथों। आई। त वो मन कथे, "तिहीच आथस गा भैया, भौजी ल भेजस नहीं?" कथे। आज हमर गांव बासी तिहार हे। आई। ते एक काम कर, आज खेत खार के काम धाम बंद। मुनियादी करिस हे सुबह कुन। आई बासी तिहार हे। तब वो? ए त बासी तिहार हे, त रात भर नाचा देखेन, त एकात कन सोबो नहीं वो। त मैं कहीं थोरे कहत हों वो। काय तो? वो मन कहत रहिस हे, "भौजी ल भेजतेस गा।" हाँ। मस्त रोटी पीठा रांध ले, अउ मस्त बइठ के आ जा, उही बहाना तोर दीदी ल घलोक देख लेबे। आई। केहे बर बनेच बात कहत हस सियान। हाँ। अब ये 100 रुपया धरत में बस किराया घलोक हो जा रहतिस कहत हस। फिर मैं जाए बर अभी नी जांव दई। काबर नी जास? घर में बूता परे हे सियान। का का बूता हे वो? वाह, ते कर डारबे। त बताबे न, कर डारहूं बूता मन ला। लइका मन ह नंगत मुते हे, तेल कचरी ल कांचहूं नंगत। मैं कांच लूं, मैं हा कांच डरहूं। तब अत्ते दिन ले कैसे सुते रहे सो? अरे तोल भेजत त मैं का बूता करहूं? का बूता करहूं? मैं कांचहूं। हाँ। ते हा बइठ के आ जा बढ़िया कहा। आज कैसन तोर मार बरन चघे मार वहा दीदी घर भेजत हस ओ? ओ, का हे, मैं गे हों ना ओतिक जान। ओतिक दिन ले वहा कैसे कहा? कहूं डहन मत जा धनेसरी, तोर बिना मोर घर ह सुन्ना लागथे। अरे, ओतिक दिन ले कहत रहे, कहत रहे, आज तो भेजत हों भोको। आई, तब तोर प्यार अटा गे ना वो? जब गोठियाबे, अटेरहीन टाइप के गोठियाबे। अटा गे तैसे लागथे, अब मोर से दूरिहात ह तैसे लागथे मोला। हव। ये दिखत हस नांदिया बइला असन, ते मैं तोल छोड़ दूं? अतिक पर नांदिया बइला कोन छोड़ही ना गा? ए धनेश्वरी, आई काय? ते एकाध दिन गे रहे होबे का? कहाँ? उंचे तो दीदी घर। नी गेन दई हम, हाँ। बने सुरता कर। कैसन के दीदी घर के चौखट हे तेला नी देखेन। देख, मैं हा एक तो आधा मार के आ हूँ। हाँ। अब बूता काम तियारत हस ना, तेल कांस के कमाहूँ अउ सुतहूँ कथों। ता? आधा मारे त आधा बचे होही। हाँ, बचे हे। आई त महूँ नी देसो। ते कैसे करबे वो? आई पातर पातर पीतेन जोड़ी, तहन बड़ मजा आती जोड़ी। ये पातर पातर पी, तहन मार सिदिर बिदिर सुतथे। वाह, अपन चाल नी बतात। काला? हमर दीदी का कैसे गे रे त सट्ठी में। हाँ। अतरी कन महुआ के पिए तहन। हाँ। वहाँ सेरी कोठा में बोकरा सा वाह! रहा। अरे बाबा, तोर दीदी कहिस बोकरा ल बांध दे तो मैं जानत हों ओकर कोठा गड्ढा हे। भकरस ले गिर गेंव, बोकरा मोर ऊपर खपला गे, तेला गोठियात। ले तो, मोर आदमी हा बोकरा के पुरता नहीं हे दई। का बोकरा बांधे ल गे, खुद बंधा गे ते। त जा बइठ के आ जा कथों। नहीं जांव, सियान, घर में अब्बड़ बूता परे हे, या चुरोना कांच दई लंगत के। त आधा लाय हों तेला पीबे का वो? आई देबे त काबर नहीं पीबो वो, पी पी के जीबो। पीबे ना? त या। ले मोला का हे, पी, अब बासी तिहार ताय। आई दे न त ढार ना वो। ढारों वो? ढार ना या। पीबेच वो? पीबो न या। ए ले। ये तोर काय हो? अभी ढारत रहेंव, चखना ल त लाय नहीं हों। ये दारू हे वो? चखना लाय नहीं हों, अभी ढारत रहेंव कथों वो। त काय चखना हे सियान? अइहे लाय हों बॉयलर। बॉयलर? बॉयलर मतलब? पोकरी कुकरी रे। सी, मैं नी खांव दई। नी खास? त ओला मैं खा लूं। झारथे मोला तो। ते दुनिया भर ल मत गोठिया ये जगह। ते हा सुज बाय बता, ते गे रहे, नी गे रहे, तेला। नहीं गे रहे, सियान। नीक मोर नसा ह अतिक भन्नात हे, मैं बता देथों, नसा भन्नाही त मैं भन्ना जाहूं। एक सोटा मारे ते मारेस वो, अब मार के बता। हाँ। महूं तोर खाड़ी निस दूं। ते हा मोर खाड़ी ना, ते मैं तोला मारहूं त मोर ते हा। खर्री निसत तितरी बिलई साले बने पूछत हों, त मोर खर्री निसत हे। अजरहा कंगला देवा जुटहा। हो। अरे तोर मुंह देख लेते फेर ये नहीं। काला देखते, काला देखते। अजरहा का, अजरहा ला देख के हंस कर अजरहीन। दुनिया भर मत कहत रह तोर खटिया रेंगा। हो, मोर खटिया रेंगाबे, तहां ते काकर बर रबे रे? काकर बर रबे रे बिलई? कैसे लस लस होथे? एक तो ले देख मोर गुस्सा चघथे, तहूं ठंडा कर देथे। मैं तो उसने हवा छो ठंडा फिर गरम। मैं हा एमे लस लस होथे ना, त मैं ठेंगा ल देत रे। ए दलेश्वर, कहाँ ठेंगा ल देत रे? ठेंगा ल मार, कतिक मारो हा? तो झगड़ा मानस नहीं। काबर? काबर? गलती ते करबे मो। ते गे रहे नी गे रहे तेला बता। नी गे रहे का तो के घाव हो गे? के घाव हो गे नहीं त सुज बाय बता, बता दे। काकर भड़कौनी मा हबे ओ मन मारत हस। काकर भड़कौनी मा बोरे? हमर भड़कौनी मा हन। वाह। वाह, वाह कथस ओ। भुला गे। काला? मोरे भरोसा तीन परोसा खाथस तेला। हाँ। मैं एकरे भरोसा खात हूँ, तितरी बिलई लंगोरी भरोसा। खा के हाँ। मोरे बर मारे लौटे हे। मारे लौटे कर। बड़ा होशियारी मारा तो डराबो रे। डराबो करत कोमड़ा मुड़ी के हा। हम तोला डराबो भारी। वाह रे बदक। वाह बदक करत हस। कर दे भूरे से। चल ना मार मोर पानी में ऐसे तौराबे। तोर पानी में नहीं, तोर डबरा में लेके गोंज दूं, बता देत हूँ। पानी, पानी करत हूँ। अतिक बन मया करके भात साग रांधे हूँ, वो हुल्क नहीं खाओ। मैं नहीं खाऊं, तोर भात साग ला सूंघो नहीं। नहीं सूंघो कहा था। मैं जतका पूछत ततका ला बता। इसने मारबेच ना, हाँ। मैं दूसरा रउका बना लूँ वो। कौन राखी तोला, कौन राखी? आई धरबन पैसा जाबन बाजार, अउ तोर असन डउका कई हजार। कोन ह तोर राखी, तोर चाल में कीड़ा परे हे? ले मैं जात बनाहूँ। हाँ, ले तो कदिया राखथे, देखथों मैं तोला। तरिया के पारे पखरा गड़े हे, आई तरिया के पारे पखरा गड़े हे, अब एक खैर बनम डउका कचरा पारे। बनाबे नी सियान मोला, आय, बनाबे ना, गऊ। दोनों झन नागपुर जाबो। गऊ। तो मेसा एकदम मस्त। कोन हा बनाही तोला? कोन हा बनाही? ए बनाहूं कथे? ए रखबे? ले दे के मैं झेलथों एला। ते झेल डरबे। ते देखा था तो ददा ला। बने कहाथे। बने कहाथे करा था। मोर दाई कस के ठोकथे का, न रे। ओ, कैसे कहा बता? हाँ। अभी ठोक ले दादा, तहन बड़े बाढ़ू तहन मैं ठोक। अरे। ते हा ओला बनाल करे। त नी जाबन। रखिस वो। तो त राखूं कि 100 रुपया बियाना देख दिए हे दई। हाँ, तोर थोथना देख के रखियो। आइए मयंक के पापा। काय? एक अक्कन सुरता आथे। का हो? का हो? ते पूछा था ते हो। ले बतान तो। गे रेहेंव तइसे लगथे हो। गे रेहेंव तइसे लगथे हो। उहू उधारी लगथे हो कहा। गे रेहेंव तेला गे रेहेंव का? गे रेहेस यार। गे रेहेस ना? हाँ। चल उकरे घर। काबर जाबो? कुकरी रांधे हे, चल। कुकरी रांधे हे? हाव। चल त दोनों झन चमचम ले बइठ के खाबो। खाबो, खाबो, चल। मैं नइ जांव। नी जांव कबे तो ढकेलत लेगहूं, चल रे बिलई। मैं तो आज के दिन उपास रहिथंव, कुकरी उकरी नइ खांव। मैं खाहूं, मोर संग में चल। मैं नइ खांव। चल, नहीं तो लत ठोकई ठोकहूं, बतात हंव मैं। मैं हा दरारी जाहूं। मैं हा दरारी जाहूं, ये रउआ के मारे। दाई मैं कभू नहीं तो जावंव ससुराल। दाई मैं कभू नहीं तो जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।